सखी रे सजनवा नेपाली भाषा बोले। आप सुन रहे हैं मुकेश मार्शल को, सुनते रहिए और झूमते रहिए। आगे बकमा के सबसे हीरो लेखा चलेला चलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। आइल बकमा के जब से हीरो लेखा डोलेला रे सखी। आहिल बकमा के जब से हीरो लेखा डोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। समझना आबे तो गुस्सा से मुंह टोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। आहिल बकमा के जब से हीरो लेखा डोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। म्यूजिक बाय मनोज मनमोही। आहिल बकमा के जब से हीरो लेखा डोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। रखले पैसा तो करता घमंड जी। पियता बियर रोजो डियर हसबैंड जी। रखले पैसा तो करता घमंड जी। पियता बियर रोजो डियर हसबैंड जी। शहरी स्टाइल में मशीन मोरा खोलेला। शहरी स्टाइल में मशीन मोरा खोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। समझना आबे तो गुस्सा से मुंह टोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। आप सुन रहे हैं मुकेश मार्शल को। राइटर निसार संगे घूमे रात दिन हो। आवेला घर जब पर जलनीन हो। हे सखी राइटर निसार संगे घूमे रात दिन हो। आवेला घर जब पर जलनीन हो। मार्शल मुकेश जब हाथ से खेलेला रे सखी। मुकेश हाथ से खेलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। समझना आबे तो गुस्सा से मुंह टोलेला। सखी रे सजनवा नेपाली भाषा बोलेला। सम्राट डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामबन बाजार।